हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू एनएम एजुकेशन। आज भिडियो रे तुम 7th क्लास MIL बुक रो बालू तो बीर से पद्यर अभ्यास कार्य आलोचना करिबा। 1 नंबर उत्तर कुह। क नंबर वर्षा बतासी बेले नाउरी टोका केउठी थिला। उत्तर वर्षा बतासी बेले नाउरी टोका निजर ना रे चेई सोईथिला। ख नंबर से कहार आदेश रे केउठिकी ना नेइथिला। उत्तर से देशर आदेश रे अर्थात जाति भाई को आदेश रे बिल को ना नेइथिला। ग नंबर नाउरी टोका को केउ माने डाकिले। उत्तर नाउरी टोका को ब्रिटिश फौजर सिपाही माने डाकिले। घ नंबर से माने नाउरी टोका को डाकी कौन कहिले। यार उत्तर हबो से माने नाउरी टोका को डाकी कहिले तू यथाशीघ्र कूलरे आनी नाहा लगाई दे। गाँ लोके न देखुणु न जाणुनु आमको पारी करी दे। व नंबर नाउरी टोका सेमानंक कथा सुनी कौन कला। उत्तर नाउरी टोका सेमानंक कथा सुनी ना को कूल को न आनी बीर दर्परे हसी हसी ना न आनिबाकू मना करिदेला। च नंबर यहाँ पर कौन हैला। उत्तर यहाँ पर सिपाही मानंकर बंधुक गुली रे बीर बालक बाजी राउत प्राण हराइला। 2 नंबर 2 बा 3टी वाक्य रे उत्तर लेख। क नंबर बालू तो बीर बोली काहेकी कुहा जाइछि। उत्तर बाजी राउतर बयस मात्र 12 वर्ष होइतिला। जेतेबेले से खेलकूद रे मातिबा कथा सेही समय रे से बीर दर्परे इंग्रेज सैन्य को जवाब देथिला। फलरे ताकू ब्रिटिश फौजर गुली रे प्राण बलि देवाकू पड़िथिला। पिलाटीए होई बीर परी आत्मबलि देइथिबारु ताकू बालू तो बीर कुहा जाइछि। ख नंबर केउ मानंकर आखी को असुर आखी कुहा जाइछि ओ काहेकी। उत्तर ब्रिटिश फौजर हिंस्र आखी को असुर आखी बोली कुहा जाइछि कारण असुरर आखी जेपरी जलिला परी देखा जाए सेही परी सेमानंकर आखी क्रोधरे जली उठिला परी लागुथिला। ता छड़ा सेमाने खूब हिंस्र परी देखा जाउथिबारु एही परी तुलना करा जाइछि। ग नंबर नाउरी टोका दूर को ना बाही नेबा कार्यरु तार केउ मनोभाव प्रकाश पाउछि। उत्तर नाउरी टोका दूर को ना बाही नेबा कार्यरु तार निर्भीक मनोभाव प्रकाश पाउछि। एथि सहित से जे एक स्वाधीन चेता वीर बालक यह एथिरु प्रमाणित हेउछि। घ नंबर नेबी नाही नाहा भाईर आदेश नाही। एठारे भाई बोली काहाकू कुहा जाइछि। एठारे भाई बोली निजर गाँ तथा स्वाधीनता प्रेमी ढेंकानाल बासी को कुहा जाइछि कारण ढेंकानाल ता पाई माँ हेले ए देशवासी ता पाई भाई अटंती। व नंबर ब्रिटिश फौज और सेठाकार साधारण जनता मध्य काहींकी लड़ाई लागिथिला। उत्तर प्रजामंडलर मेली होइथिला। निजर शासन भार निजे प्रजा माने नेबाकू चाहुथिले मात्र ब्रिटिश फौज ताहा कराई देबार सुजोग देउनथिला जद्वारा सेठाकार साधारण जनता सहित ब्रिटिश फौजर लड़ाई लागिथिला। च नंबर नाउरी पिलाटी विजयर गार लेखि देला बोली काहेकी कुहा जाइछि। उत्तर वीर बालक बाजी राउत ब्रिटिश फौजंक सहित वीर दर्परे लड़ाई करी आत्मबलि देइथिला। तार तातिला रक्तर धार विजयर टीका लेखिदेला कारण से सिना मरीगला हेले तार अमर आत्मा चिरकाल अमर होई रहीगला। देशप्रेमींकर आदर्श साजी से विजयर गार लेखिदेला। 3 नंबर सरल भाषा रे बुझाई लेख। क नंबर अंधार तलु केतुटा असुर आखी किए रे नाउरी घाटर उठिला डाकी। यार आमे सरलार्थ लिखिबा अंधार ... डाकी। उक्त पद्यांशटी पठित साहित्य सौरभ पुस्तकर बालूत बीर से पद्यरु आनित। एठारे कवि अनंत पट्टनायक वीर बालक बाजी राउत को ब्रिटिश फौजर सिपाही किपरि आह्वान देइथिले ताहा वर्णना करिसंती।
ବିଜୁଳି ସହିତ ବର୍ଷା ଭରା ଏକ ରାତିରେ ବାଜି ରାଉତ ନିଜର ନାଁ ମଙ୍ଗରେ ହାତ ରଖି ଚେଇଁ ଶୋଇଥିଲା। ଝଡ଼ ବତାସରେ ନଈର ଜଳ ନୃତ୍ୟରତ ଥିଲା। ଦେଶର ସେବା ମନ୍ତ୍ରରେ ଅଭିମନ୍ତ୍ରିତ ହୋଇ ସେ ନାଁ ଧରି ଯାଇଥିଲା। ରାତି ପାହିବା ଆଗରୁ ସେ ଏକ ଆହ୍ୱାନ ଶୁଣିବାକୁ ପାଇଲା। ବ୍ରିଟିଶ ଫୌଜର ହିଂସ୍ର ଆଖି ତା ଉପରେ ତୀକ୍ଷ୍ଣ ଦୃଷ୍ଟି ପକାଇଥିଲା। ସେମାନେ ଘାଟରେ ଠିଆ ହୋଇ ତାକୁ ଡାକି କହିଥିଲେ, କିଏ ତୁ ନାଉରୀ? ନା ଶୀଘ୍ର କୂଳରେ ଆଣି ଲଗାଇଦେ। ଗାଁ ଲୋକେ ନ ଦେଖିବା ଆଗରୁ ଆମକୁ ଏଇ ନଈ ପାରି କରିଦେ। ଏସବୁ ସେହି ରାତ୍ରିର ଘନ ଅନ୍ଧକାର ମଧ୍ୟରେ ହିଁ ଘଟି ଯାଇଥିଲା। ପ୍ରକୃତରେ କବି ବ୍ରିଟିଶ ଫୌଜର ହିଂସ୍ର ଆଖିକୁ ଅସୁର ଆଖି ସହିତ ଯେଉଁ ତୁଳନା କରିଛନ୍ତି ତାହା ଯଥାର୍ଥ ରୂପ ନେଇଛି। ଖ ନମ୍ବର ନେବି ନାହିଁ ନାହା ଭାଇର ଆଦେଶ ନାହିଁ। ଏହାର ମଧ୍ୟ ସରଳାର୍ଥ ଲେଖିବା। ନେବି ନାହିଁ ... ଆଦେଶ ନାହିଁ। ଉକ୍ତ ପଦ୍ୟାଂଶଟି ପଠିତ ସାହିତ୍ୟ ସୌରଭ ପୁସ୍ତକର ବାଳୁତ ବିରସେ ପଦ୍ୟରୁ ଆନିତ। ଏଠାରେ କବି ଅନନ୍ତ ପଟ୍ଟନାୟକ ବୀର ବାଳକ ବାଜି ରାଉତର ନିର୍ଭୀକ ପଣିଆକୁ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। ପ୍ରଜାମଣ୍ଡଳର ଜଣେ ସଦସ୍ୟ ଭାବରେ ବୀର ବାଳକ ବାଜି ରାଉତ ମାତୃଭୂମିର ସ୍ୱାଧୀନତା ରକ୍ଷା ନିମିତ୍ତ ଦୃଢ଼ ଶପଥ ଗ୍ରହଣ କରିଥିଲା। ସେ ଖୁବ୍ ନିର୍ଭୀକ ଥିଲା। ଘାଟରେ ନାଁ ଲଗାଇବାକୁ ଆଦେଶ ଶୁଣି ସେ ସେଥିପ୍ରତି ଆଦୌ କର୍ଣ୍ଣପାତ କରିନଥିଲା। ବରଂ ମଝି ବିଲରେ ଆହୁରି ଦୂରକୁ ନିଜର ନାଁକୁ ବାହି ନେଇ ଚାଲିଥିଲା। ଫଳରେ ବ୍ରିଟିଶ ଫୌଜର ସିପାହୀମାନେ ଭୟଙ୍କର ଦୃଷ୍ଟିରେ ତା ଆଡ଼କୁ ଚାହିଁ ସେମାନଙ୍କୁ କ୍ରୋଧାନ୍ୱିତ ନ କରିବାକୁ ଧମକପୂର୍ଣ୍ଣ ବାଣୀ ଶୁଣାଇଥିଲେ। ହେଲେ ସେ କିନ୍ତୁ ତାହାକୁ ହସରେ ଉଡ଼ାଇ ଦେଇଥିଲା। ଆଉ ବୀର ଦର୍ପରେ ହସି ହସି ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟୁତ୍ତର ଛଳରେ ଜଣାଇଥିଲା, ପ୍ରଜାମଣ୍ଡଳ ଭାଇମାନଙ୍କର ଯେହେତୁ ଆଦେଶ ମିଳିନାହିଁ, ତେଣୁ ତୁମ ପାଇଁ ଘାଟକୁ ବା ଅଘାଟକୁ ନାଁ ନେବି ନାହିଁ। କାରଣ ତୁମ୍ଭେମାନେ ମଣିଷ ହତ୍ୟାକାରୀ ଓ ରକ୍ତପାନକାରୀ। ବାସ୍ତବରେ ବୀର ବାଳକର ଏହି ନିର୍ଭୀକ ଉକ୍ତି ଅନ୍ୟତ୍ର ବିରଳ। ଗ ନମ୍ବର ଦଳିତ ଜାତିର ଲଲାଟେ ଲେଖିଲା ମୁକ୍ତି ସମରେ ଆଦ୍ୟ ବିଜୟ ଗାର। ଏହାର ମଧ୍ୟ ସରଳାର୍ଥ ଲେଖିବା। ଦଳିତ ... ଗାର। ଉକ୍ତ ପଦ୍ୟାଂଶଟି ପଠିତ ସାହିତ୍ୟ ସୌରଭ ପୁସ୍ତକର ବାଳୁତ ବିରସେ ପଦ୍ୟରୁ ଆନିତ। ଏଠାରେ କବି ଅନନ୍ତ ପଟ୍ଟନାୟକ ବୀର ବାଳକ ବାଜି ରାଉତର ରକ୍ତ କିପରି ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମରେ ପ୍ରଥମ ବିଜୟର ଗାର ଲେଖିଥିଲା ତାହା ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ମଣିଷ ମରାଳି ରକ୍ତ ପାଇ ବ୍ରିଟିଶ ସିପାହୀମାନଙ୍କୁ କୂଳକୁ ପାରି କରାଇ ଦେବାକୁ ବୀର ବାଳକ ବାଜି ରାଉତ ଆପଣାର ସମ୍ମତି ପ୍ରକାଶ କରିନଥିଲା, ଯାହାଫଳରେ ବ୍ରିଟିଶ ସିପାହୀମାନେ ସମଧିକ ପରିମାଣରେ କ୍ରୋଧାନ୍ତ ହୋଇ ତା ଉପରକୁ ଗୁଳି ଚଳାଇଥିଲେ। ଗୁଳିମାଡ଼ ଖାଇ ନାଉରୀ ବାଳକ ସେହି ଡଙ୍ଗା ଭିତରେ ହିଁ ଟଳି ପଡ଼ିଥିଲା। ଏତିକିରେ ସିପାହୀଙ୍କର ମନବୋଧ ହୋଇନଥିଲା। ସେମାନେ ପାଣି ଭିତରେ ପହଁରି ପହଁରି ଯାଇ ବନ୍ଧୁକର ସଙ୍ଗୀନ ମୁନରେ ତାର କଅଁଳ ଖପୁରି ତଳିକୁ ଓଲଟାଇ ଦେଇଥିଲେ। ତାର ଦେହରୁ ରକ୍ତର ଧାରା ଛୁଟି ଚାଲିଥିଲା। ସେହି ରକ୍ତ ବୋହିଯାଇ ଏକ ଦଳିତ ନିଶେଷିତ ଓଡ଼ିଆ ଜାତିର ମଥାରେ ବିଜୟର ଗାରଟିଏ ଲେଖିଦେଲା। ଏହି ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମରେ ତାର ଏହି ରକ୍ତଧାର ପ୍ରେରଣାର ମହାମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରିତ କରାଇଥିଲା। ପ୍ରକୃତରେ ସେ ମରିଗଲେ ମଧ୍ୟ ଯେଉଁ ପ୍ରେରଣା ଦେଇଗଲା ତାହା ହିଁ ବିଜୟର ଟୀକା କହିଲେ ଭୁଲ ହେବ ନାହିଁ। 4 ନମ୍ବର ଯେପରି ରକତ ଶବ୍ଦର ଅନ୍ୟ ରୂପ ରକ୍ତ, ସେହିପରି ଦିଆଯାଇଥିବା ଶବ୍ଦଗୁଡ଼ିକର ଅନ୍ୟ ରୂପ ଲେଖ। ବରଷା ଏଇଟା ହେବ ବର୍ଷା। ପୁରୁବ ପୂର୍ବ। ଦୈବ ଦୈବ। ମୁକତି ମୁକ୍ତି। ସୁରୁଜ ସୂର୍ଯ୍ୟ। 5 ନମ୍ବର ବିପରୀତ ଅର୍ଥବୋଧକ ଶବ୍ଦ ଲେଖ। ସଂଜର କ'ଣ ହେବ? ସକାଳ। ପୂର୍ବ ପଶ୍ଚିମ। ଅନ୍ଧାର ଆଲୋକ। ହସ କାନ୍ଦ। ଦୂର ନିକଟ। ବୀର ଭୀରୁ। ବାଳୁତ ବୃଦ୍ଧ। ମୁକ୍ତି ବନ୍ଦୀ। ଉଦୟ ଅସ୍ତ। 6 ନମ୍ବର କ ସ୍ତମ୍ଭରେ ଥିବା ପଦଗୁଡ଼ିକୁ ଖ ସ୍ତମ୍ଭର ସମ୍ପର୍କିତ ପଦ ସହିତ ଯୋଡ଼ି ଲେଖ। ପୂର୍ବ ଆକାଶେ ଫିକା ନ ପଡ଼ୁନୁ ରାତି, ଏଇଟା ଯେଉଁ ଅଛି ଏଇଟା ହେବ ବିହଗେ ନଈଠୁ କଳ କାକଳିରେ ମାତି। ଆପଣାରେ ଆଣରେ ବେଗେ ତୁ ଲଗାରେ କୂଳରେ ନାହା, ଏଇଟା ହେବ ଡାକିଲେ ଶତ୍ରୁ
पटासिया डोले चाही। हसिला टोका से ओठ को ओठरे चापी एटा हबो मन को मनता कि कथा अलत मापी। ततलार कत धार एटा हबो मुक्ति समरे आद्य विजय गार। 7 नंबर दिया जाइथिबा शब्द गुड़िकर दुईटी लेखाएं प्रति शब्द लेख। वर्षार दुईटी प्रति शब्द कौन हबो वृष्टि एवं वृष्टिपात। नईर हबो तटिनी एवं स्रोतस्पिनी। नार हबो नौका एवं तरणी। रातिर हबो रजनी एवं निशा। नाउरीर हबो नाविक एवं नाववाहक। मेघर हबो जलद एवं बारिद। 8 नंबर बा शेष प्रश्न देखिबा। प्राय 100टी शब्द भितर उत्तर लेख। क नंबर प्रजा आंदोलन रे बाजी राउतर भूमिका। यार उत्तर हबो 12 वर्षर बालक बाजी राउत ढेंकानाल जिल्ला नीलकंठपुर ग्राम रे जणा गरीब खंडायत संतान। 1938 मसीहा गड़जात प्रजा आंदोलन बेले विद्रोह दमन करिबा पई आसुथिबा इंग्रेज फौज को ब्राह्मणी नदी पार कराई न देई सेमानंक गुली चोटरे ताकू शहीद हेबाकू पड़िथिला। प्रजामंडलर निष्पत्ति क्रमे से दिन नदी घाट जगिबा पाली बाजी उपरे न्यस्त करा जाइथिला। बयसरे सान होइथिले मध्य सेही निष्पत्ति को अकुंठरे से ग्रहण करि नै एकाकी घाट जगिबाकू जाइथिला। वर्षा बतासरे परिवेश भयंकर होई उठिथिले मध्य साहसर सहित से संध्या समय रे बाहरी जाइथिला ब्राह्मणी नदी घाट को। सारा राति ना उपरे बसी रही स्वकर्तव्य संपादनर अद्भुत उदाहरण सृष्टि करी जाइथिला। सकालू सकालू अलस आखिपता मुदी होई आसुथिला बेले दुर्दांत ब्रिटिश फौजर कर्कश बाणी रे से सचेतन होई उठी ना को पाट भीतर को बाही नहीं गला। सेनाबाहिनीर आदेश को अमान्य करी सेमानंक बंधुक गुलीर शिकार हेबाकू पड़िला बाजी राउत को। सशस्त्र फौजार बंधुक देखि मध्य बाजी डरी जाई नथिला। प्रजामंडलर आदेश थिला ता पाई गुरुत्वपूर्ण। देश और जातिर आह्वान ता पाई मृत्युर धमक ठारू श्रेष्ठ थिला। पराधीनतार अंधकार मध्यरे दलित अत्याचारित प्रजामानंक पाई से थिला आलोक शिखा। तार आत्म बलिदान मुक्तिकामी प्रजामंडल प्राणरे जो उत्साह और प्रेरणा भरी देइथिला ताहा सहजे अनुमेय। ख नंबर अत्याचारीर शासन सरिला उक्तिर यथार्थता। यार उत्तर हबो ब्रिटिश शासनाधीन भारत वर्षर साधारण जनता इंग्रेज मानक अकथनीय अत्याचार और शोषण रे जर्जरित होई पड़िथिले। सेमानंक दुर्दशा सेनाबाहिनीर अमानुषिक बर्बरोचित दमन लीला देशवासी को आतंकित करी पकाइथिला। तेणु प्रत्यक्ष भावे सेमानंकु विरोध करिबाकू सेमाने साहस करि पारि नथिले। ढेंकानाल प्रजा आंदोलन को दमन करिबाकू ब्रिटिश फौज नियोजित हेउछंती जानी प्रजामंडल सेमानंकु कौनसी प्रकारे अंचल रे प्रवेश कराई न देबाकू प्रजामंडल निष्पत्ति नेला। ब्राह्मणी नदी घाट को पाली करी जगिबाकू सर्वसाधारणक सभारे स्थिर हेला। घाट जगिबा दायित्व को से दिन बाजी राउत स्व इच्छारे ग्रहण करिथिला। एकाकी बालुत वीर बाजी इंग्रेज फौजन को नदी पार करिबाकू मना करी सेमानंक बंधुक चोटरे शहीद होईगला। तार सही आत्मत्याग दलित जातिर सुप्त प्राण रे जागरण सृष्टि कला। बाजी राउतर मृत्यु सारा देशवासी मनरे विद्रोह और आंदोलन को तीव्रतर कराइला। तार आत्मबलिदान मुक्ति संग्रामर इतिहास रे प्रजा विद्रोहर प्रथम विजय भावे गृहीत हेला। राज्यवासी सतसिंहर बल विक्रम रे एही दमन लीला विरोध रे स्वर उत्तोलन करिबाकू लागिले। यह लक्ष्य करी कवि कहिसंती जे दीर्घ दिन धरी विदेशी शासक विरोध रे देशवासी हृदय रे जो निया कुहुली थिला ताहा प्रज्वलित होई उठुथिबारु अत्याचारीर शासन जे अचिरे विलोप हेब यह निसंदेह रे कुहा जाई पारे। ग नंबर मेघ कोले दूरे उइला सूर्य उक्त उक्तिर तात्पर्य। गड़जात प्रजा आंदोलन दमन पाई
ଆସିଥିବା ବ୍ରିଟିଶ ଫୌଜକୁ ବ୍ରାହ୍ମଣୀ ନଦୀ ପାର କରାଇ ନ ଦେବା ପାଇଁ ସେଦିନ ଘାଟ ଡଙ୍ଗା ଜଗିବା ଦାୟିତ୍ୱ ବାଜି ରାଉତ ଉପରେ ନ୍ୟସ୍ତ ଥିଲା। ପ୍ରଜାମଣ୍ଡଳର ନିଷ୍ପତ୍ତି କ୍ରମେ ପୂର୍ବ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଏକାକୀ ନଦୀଘାଟକୁ ବାହାରି ଯାଇଥିଲା ବାଜି ରାଉତ। ରାତ୍ରିର ଆକାଶ କିନ୍ତୁ ଥିଲା ଭୟଙ୍କର। ବର୍ଷା ଓ ବତାସର ଘନଘଟା ଭିତରେ ପରିବେଶ ଥିଲା ଭୟସଙ୍କୁଳ। ମାତ୍ର 12 ବର୍ଷର ବାଳକ ମନରେ ଥିଲା ଅସୀମ ସାହସ ଓ ଅସାମାନ୍ୟ ବୀରତ୍ୱ। ସେହି ବର୍ଷା ରାତିର ଅନ୍ଧକାର ମଧ୍ୟରେ ସେ ନା ମଙ୍ଗରେ ବସି ରହିଥିଲା ସାରା ରାତି। ରାତି ପାହିଲା ବେଳକୁ ବ୍ରିଟିଶ ଫୌଜର ଡାକରାରେ ସତର୍କ ହୋଇ ଉଠିଥିଲା ବାଜି। ସେମାନଙ୍କ କର୍କଶ ସ୍ୱରକୁ ଖାତିର ନ କରି ପାଟ ଭିତରକୁ ବାହି ନେଇଥିଲା ନାଆକୁ। ଦୁର୍ଦାନ୍ତ ସେନାବାହିନୀ କିନ୍ତୁ ବାଜି ରାଉତର ଏତାଦୃଶ କାର୍ଯ୍ୟ ସହ୍ୟ କରି ନ ପାରି ବନ୍ଧୁକ ଗୁଳିରେ ତାର ଜବାବ ଦେଇଥିଲେ। ନା ମଙ୍ଗରେ ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ତ୍ୟାଗ କରି ଟଳି ପଡ଼ିଥିଲା ବାଜି। ସେତେବେଳକୁ ମେଘୁଆ ଆକାଶର ବାଦଲ ଫାଙ୍କରୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଇଁ ଆସୁଥିଲେ। ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳରୁ ନା ନିକଟକୁ ପ୍ରଜାବର୍ଗ ଧାଇଁ ଆସିଥିଲେ। ବାଜି ରାଉତର ମୃତ୍ୟୁ ସେମାନଙ୍କ ବିଦ୍ରୋହୀ ପ୍ରାଣରେ ସତେ ଯେପରି ଅଗ୍ନି ସଂଯୋଗ କଲା। ସେମାନଙ୍କ ସୁପ୍ତ ପ୍ରାଣରେ ଜାଗରଣ ସୃଷ୍ଟି କଲା। ଅସୀମ ବଳ ବିକ୍ରମରେ ସେମାନେ ଅତ୍ୟାଚାରୀର ଶାସନକୁ ବିରୋଧ କରିବାକୁ ଆଗେଇ ଆସିଲେ। ସେମାନଙ୍କର ସେହି ସଂଗ୍ରାମୀ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ଲକ୍ଷ୍ୟ କରି କବି ସ୍ୱାଧୀନତା ଆଉ ବେଶୀ ବିଳମ୍ବ ନୁହେଁ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଆକାଶରେ ସେହି ନୂତନ ସୂର୍ଯ୍ୟର ଉଦୟକୁ କବି ସ୍ୱାଧୀନତାର ସୂର୍ଯ୍ୟ ଭାବେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ସେହି ସୂର୍ଯ୍ୟ ପରାଧୀନତାର ଅନ୍ଧକାରକୁ ଅଚିରେ ନାଶ କରିବ ବୋଲି ଆଶା ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ତେବେ ପିଲାମାନେ, ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରିଦିଅ। ଧନ୍ୟବାଦ।